Auzbillahiminash-shaytanir-rajim. Bismillahir-rahmanir-rahim. Assalamu alaikum guryo. Class first. Subject soon English. Topic soon is as sound of H. Guryo es purvayuk tai. Sound H, B, C, D, E, F and G. आज es parun वो साउंड ऑफ एच गुब्रो एच दिवान या ते हाइच आवाज़ न ते हेच आवाज़ यानी हच आवाज़ दिवान एच गुब्रो इस लिखो एच पे की वर्ड एच लिखो इस एच फॉर हैन एच फॉर हॉर्स H for hook, H for hat, H for house, H for hub, H for hit, H for high, H for hunt. गुरो H करा हेच या हाइच आवाज़ प्रोड्यूस कुन जायन हाई कुन जायन हे असली वन तो तुम एच करा हज आवाज़ प्रोड्यूस ह यानी हैन हिल इस लिखो उर्दू पॉइंट इस लिखो इत वर्ड हैन हॉर्स हॉर्स hook, hat, house, hub, hit, high, hunt. गुब्रियो इत पोजन लोग तय पाए कि एच करान प्रोड्यूस कुछ साउंड हज आवाज़ एच फॉर हॉर्स एच फॉर हैन एच फॉर हुक एच फॉर हट एच फॉर हाउस एच फॉर हब एच फॉर हिट एच फॉर हाई एच फॉर हंट